اسين سچل ڳوٺ ۾ موجود آهيون، جتي مڪلي ويلفيئر آرگنائيزيشن پاران هڪ ڏينهن جي لاء فري ميڊيڪل ڪئمپ لڳائي وئي آهي، جنهن جو افتتاح سماجي اڳواڻ فيصل ايڌي صاحب ڪيو. هتي وڏي تعداد ۾ مريضن شرڪت ڪئي آهي ۽ مريضن جو مفت ۾ معائنو ڪري انهن کي مفت ۾ ميڊيسن به ڏني وئي آهي. هن سلسلي ۾ هتي موجود اڳواڻن سان اسين ڳالهه ٻولهه ڪنداسين ته انهن جو ڇا موقف آهي. President, chief medical officer Memon medical complex. جيئن ته اڄ جو اسان جو جيڪو موٽو هيو، اسان جو جيڪو مقصد هيو، اسان جو اهو هيو ته هن جيڪي هيء ويچاري سادگي ايريا آهي، ڳوٺ آهن جيڪي اسان جا ڳوٺ ۾ ويٺا آهن ماڻهو، اڄ اسان جيترا پيشنٽ فلٽريٽ ڪيا آهن، اهي فلٽريٽ پيشنٽ اهي ٿيا آهن جيڪي سادو بخار آهي اهو ٽائيفائيڊ ۾ ڪنورٽ ٿي ويو، مهينو علاج نه ڪرايو. هن مهل گهٽ ۾ گهٽ اسان 100 سوا پيشنٽ ايسا ڪڍيا آهن جيڪي ويچارا ٽائيفائيڊ ۾ ڪنورٽ ٿي ويا، ڊينگي ۾ ڪنورٽ ٿي ويا، جن جا پليٽليٽس ڊائون ٿيا، انهن جون ٽيسٽون ڪرايون. ايترا پيشنٽ جيڪي ان ۾ سرجيڪل پيشنٽ اسان فلٽريٽ ڪيا آهن. ته اهو اسان جو مقصد اهو ته انهن وٽ اسان هن کي اسان ٿورو ڪڍون ته ماڻهو ويچارا مهينو مهينو گهران ڪونه ٿا نڪرن، پنوڊل جو گذارو آهي ڪي بابا اسان وٽ ايترا پئسا ڪونهن اسان ٻئي هنڌ وڃون، ته اسان هن ميڊيڪل سينٽر هيء مڪلي ان کي آرگنائيز ڪري ٿي Mangsi medical centre ۽ plus ۾ office اسان جي هيڊ آفيس اسان جي کلي آهي، ته اسان چئون ٿا ته پورو اسان انهن ماڻهن کي جيڪي ويچارا نٿا پهچي سگهن هو اچن ته اسان فري آف ڪاسٽ ان جو چيڪ اپ ڪنداسين. صبح 9 10 بجي کان وٺي رات 2 بجي تائين اسان جو هتي هي سينٽر کليل آهي. देखें، कैंप तो बेइंतहा लोग करते हैं، मगर इस कैंप की एक मुनफरिद चीज़ जो है वो ये रही कि मेडिसिन भी होती हैं، अल्ट्रासाउंड भी होता है، लेबॉर्ट्री भी होता है، गायनेकोलॉजिस्ट، पीडियाट्रिशियन، सारे लोग होते हैं، मगर कहीं पर डिसेबिलिटी के हवाले से कोई चीज़ नहीं होती। तो ये पहला कैंप था، यानी हम तो करते ही हैं، हम तो काम ही डिसेबल बच्चों और अफराद पे काम कर रहे हैं۔ तो ये पहला कैंप था जहाँ पर माजूर बच्चों और अफराद के लिए भी काम किया गया، उनकी फ़लाह बहबूद के लिए उनको काउंसलिंग की गई، उनको बताया गया कि भाई ये और उनको ये चीज़ें बावर कराई गई कि आप इनका इलाज कराएं जो मुमकिन इलाज मुमकिन है، जैसे फिजियोथेरेपी है، स्पीच थेरेपी है، काउंसलिंग है، ऑक्यूपेशनल थेरेपीज़ हैं۔ ये सारी थेरेपीज़ के बारे में उन्हें बताया और उन्हें कहा कि आप आएँ सेंटर पर और काम करें۔ तो ये एक मुनफरद चीज़ थी मकली वेलफेयर ऑर्गेनाइजेशन की तरफ से कि उन्होंने हमें भी मौका दिया और हमने अपनी आवाज़ जो है वहाँ तक पहुँचाई۔ पहले तो मैं मकली वेलफेयर वालों की जो है वो हौसला अफजाई करता हूँ और इनका शुक्र अदा करता हूँ कि इस वक्त शहर की जो पुरानी आबादियाँ हैं، वहाँ पे जो पुराने लोग हैं، उनको कभी भी सहूलतें नहीं दी गई हैं और इन्होंने पहल किया है और पहले भी करते आ रहे हैं۔ अल्लाह इनकी हिम्मत करे، अल्लाह इनको हिम्मत दे और मैं इलाके के लोगों से भी दरख्वास्त करूँगा कि इनको सपोर्ट करें ताकि इन तरह की जो सहूलियात हैं मेडिकल की، वो चलाई जा सके۔ बाकी आपने जो बात की है، सिंध का जो है वो पाकिस्तान में हेल्थ का बहुत बड़ा बजट है، तो आपको शायद गलत फहमी है۔ इस पूरे ख़ित्ते में، सब कॉन्टिनेंट के अंदर، सार्क में सबसे कम हेल्थ बजट जो है वो हमारे मुल्कों का है، पाकिस्तान का है۔ मकली ग्रुप जो मां डिप्टी सेक्रेटरी आहियां۔ डिप्टी सेक्रेटरी जे हैसियत सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ ग्रुप असां 2021 में ठाहियो आहे، यानी तक़रीबन 2 साल थियनि था۔ हीउ असां 8، 10، 12 दोस्त मिली ठाहियोसीं، جنهن ۾ اسان جا ڊاڪٽر آهن، ڊاڪٽر ممتاز بلوچ، ڊاڪٽر مدد بلوچ ۽ مدد ٻگهيو سوري ۽ ڊاڪٽر شبير ڀٽو صاحب ۽ ڪافي سارا ٻيا به دوست آهن هن تنظيم ۾۔ تو هيءَ اسان 2021 ۾ جڏهن اهو ٺاهيو ته ائين اسان ويٺي ويٺي هڪڙي گيدرنگ هئي اسان جي مڪلي ۾، تو ان ۾ اسان چيو ته ڪو سٺو ڪم ڪجي۔ پوءِ سٺو ڪم اسان اهو سوچيو آهي ته ايجوڪيشن ۽ هيلٿ تي ڪجي۔ ڀئي تنظيم مڪلي گروپ اسان ٺاهيو، اتان بسم الله ڪري اسٽارٽنگ ڪئي آهي ۽ 2022 ۾ جيڪا ٻوڏ آئي، سنڌ بلوچستان جي مختلف شهرن ۾ اسان 38 ميڊيڪل ڪيمپون لڳايون آهن ۽ ان ۾ راشن به ڏنا آهن ۽ ڪمبل به، بسترا به ۽ ان کان پوءِ 23 ڪيمپ اسان هتي ڪراچي ۾ لڳايا آهن۔ ڪراچي ۾ اسان جي سچل ڳوٺ ۾، توهان ميڊيا وارن کي خبر هوندو، توهان هن شيءِ جا پاڻ به گواهه هوندو ته پهريون پهريون ڪيمپ اسان سچل ڳوٺ ۾ اسان ئي لڳايو آهي، مڪلي گروپ جي طرفان لڳايو ويو، جنهن ۾ تقريبن 1200 پيشنٽ اسان مختلف بيمارين ۾ جيڪي ڳوٺان آيا ويچارا بيمار، انهن جو علاج ڪيوسين۔ اڄ به اسان هي ميڊيڪل ڪيمپ لڳايو آهي هتي مگسي ميڊيڪل ۾۔ हमारा ताल्लुक सिंध एनजीओज़ अलाइंस से है और अल्हम्दुलिल्लाह सिंध एनजीओज़ अलाइंस भी यही सब कुछ कर रही है और इसका बेसिक मकसद है कि सिंध के अंदर जितनी भी एनजीओज़ है، रजिस्टर्ड एनजीओज़ है، उनको एक प्लेटफॉर्म पे जमा करना। आज हमें मकली वेलफेयर वालों की तरफ से दावतनामा मिला था सिंध एनजीओज़ अलाइंस को कि हम यहाँ पार्टिसिपेट करें۔ अल्हम्दुलिल्लाह हम आए، देखा हमने، माशाल्लाह बहुत ही खूबसूरत कैंप، बड़ा क्राउड है इसमें और मुख्तलिफ़ हवालों से यहाँ मेडिसिन भी मुफ्त फ्राहम की जा रही है۔ अल्ट्रासाउंड वगैरह के लैब के हवाले से यहाँ बड़े अच्छे इंतजाम हैं۔ मैं मकली वेलफेयर ट्रस्ट को मुबारकबाद पेश करूँगा। कि इतना खूबसूरत कैंप सजाया और यकीनन इस तरह के कैंप्स पूरे सिंध में होने चाहिए। हिते असां मौजूद जेको आहे अॻवाणनि, डॉक्टरनि ऐं सियासी समाजी माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कई। अव्हां बि ॿुधी। कैमरामैन टीम सां गॾु बाग़ी सागर पंवर, सोच टीवी, कराची।